हरे चली चली राजा जी हो, हर की चली चली राजा रउआ अपनी हो गौआ अब चुनौआ आइल। हर की चली चली राजा रउआ अपनी हो गौआ अब चुनौआ आइल। हम हुलड़ मुखिया के चुनौआ हो चुनौआ आइल। नमस्कार प्रणाम, हम जितेंद्र सिंह रउआ सब के टॉप बी कॉमेडी में स्वागत कर रहा बानी। तो काने काने सुर होता अब की हर गांव में, काने काने सुर होता अब की हर गांव में। आ के जीती के हारी अब की पंचायती के चुनाव में। अरे पुराना का मुखिया काम ना कैले, नयका मुखिया के दावादारी बा। अरे पुराना का मुखिया काम ना कैले, नयका मुखिया के दावादारी बा। आ केहू से केहू कम नहीं खे, केहू से केहू कम नहीं खे। अब की लड़ाई जारी बा। पंच सरपंच के अब की हालत तनी कमे बा, पंच सरपंच के हालत तनी अब की कमे बा। आ सभे बा तैयारी में, काहे कि 6-7 महीना अब कमे बा। बीडीसी में बड़े बड़े अब की बेरा नाम जुड़ता, बीडीसी में बड़े बड़े नाम अब की बेरा जुड़ता कि हई उठी है हाल खूबे उड़ता। नल जल में 5 साल में कितना भइल फराड बा, नल जल में 5 साल में कितना भइल फराड बा। आ हर हिसाब अब की बेरा देवे के बा जे अब की बे के वार्ड बा। पोस्टर पर्चा पहुंच पैर भी होखल अब शुरू बा, पोस्टर पर्चा पहुंच पैर भी होखल अब शुरू बा। आ कुछ दिन के पता चली बाद की के चेला के गुरु बा। जे लुटले बा उ लुटाई पैसा आंख मूद के, जे लुटले बा उ पैसा लुटाई आंख मूद के। आ जे नयका उम्मीदवार बा उनकर पैसा लियाई सूद पे। उहे 20 परी जे देखे में बौराह लागी, उहे 20 परी जे देखे में बौराह लागी। आ मुर्गा मछली दारू पैसा अब की बेरा सब जानी के थाह लागी। केहू आग में घी डाली, केहू नमक घसी घाव में, केहू आग में घी डाली, केहू नमक घसी घाव में। अब की बेरा के बिहड़ लड़ाई हुई पंचायती के चुनाव में। राशन किरासन फ्री, राशन किरासन फ्री। अब गैस सिलेंडरों सस्ता होता, राशन किरासन फ्री। अब गैस सिलेंडरों अब सस्ता होता। अब गरीब के झोपड़ी में अब अमीर वाला व्यवस्था होता। अस्पताल की अतिघरी मरम्मत जोर शोर से चलता, रोड अस्पताल के मरम्मत अतिघरी जोर शोर से चलता। अब भैया का बताई, गरीब के घर में रोहर के दाल गोलता। बड़का बड़का लोग शहर से अब हमरा गांव में आवता, शहर से बड़का बड़का लोग अब हमरा गांव में आवता। लागता कि अब हमरा चुनाव आवता। बेरोजगार बेरोजगार चिल्लाए वाला बुआ अच्छा रोजगार पाई, बेरोजगार बेरोजगार चिल्लाए वाला बुआ अच्छा एकदम रोजगार पाई। आ 2 लीटर पेट्रोल आ 1 बोतल दारू आ 1 किलो मुर्गा पर बिकाई। माने जौन हाथ में कलम जरूरी, जौन हाथ में कलम जरूरी बा ओकरा हाथ में पार्टी के झंडा लहराई। तहरा का बुझाता इतना कुछ भइला के बाद भी अच्छा दिन आई। 4 साल जे पलट के देखलस ना, 4 साल जे पलट के कभी देखलस ना, ओकरा अंदर अब प्यार के बदलाव जागता। 4 साल जे पलट के देखलक ना, ओकरा अंदर अब प्यार के बदलाव जागता। त लागता कि अब चुनाव आवता। बेमतलब के बात के कैसे भी रउआ सब के भड़कावल जाई,
बेमतलब के बात के लेके कैसे भी भड़कावल जाई आ वादा क्रिया कसम रउआ सब के बड़का बड़का सपना देखावल जाई। तो रउआ सब ऐसा सपना मन देखी नेता के झांसा में नताई, अपना से चुनाव करी, बढ़िया नेता चुनी, आइए अपन गांव के भविष्य के उज्जवल बनाई। तब तक ये वीडियो कैसन लागल रउआ सब अगर अच्छा लगल हुई तो लाइक कमेंट शेयर कर जा, चैनल के सब्सक्राइब कर ले जा। तब तक जय हिंद जय भारत।